नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्सा इतिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्ता देव मम विधानं बुद्धो भगवाति नमो तस्सा सम्मा सम्बुद्धस्सा बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि स्वागतो भगवतो धम्मो सन्निधिको अकालिको यदिपस्सिको वपनायिको पश्चात्तं वेदितव्यो विन्यायीति नमो तस्सा नियामिकस्य धम्मस्य धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो ओजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो स्वामीतिपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अष्टपुरुषपुद्गला एषो भगवतो सावकसङ्घो पावनयो दैक्षिणीयो अञ्जलिकरणीयो